रात जेल में जाम्या था 12 बजे। मामा कंस की जेल में माँ बाबू दोनों कैद थे। अर जन्म होया तो वा उसने गोदी ठा ल्याई। वासुदेव महाराज तै न्यू बोली, पिया जी आगे कृष्ण भगवान, धर ल्यो ध्यान, सुथरी शान, पीताम्बर बाणा सै। वासुदेव महाराज न्यू बोले, तू इस लड़के नै मन्नै दिखावै, मैं के इस तै न्यारा सूं, इसनै छोड़ मेरी बात करै सै, मैं के इतना प्यारा सूं, हद छाती सै तेरी देवकी, तेरी तरफ लखार्या सूं, तन्नै छह जाए, मन्नै छह मरवा दिए, बहुत घणा हत्यारा सूं। आशा, तृष्णा, मोह, ममता में चौगरदे तै घिर रह्या सूं, दुख दर्दां का बोझ देवकी अपने सिर पर धर रह्या सूं। कल का दिन निकलेगा, वो अधर्मी कंस आके इस बच्चे को भी जैसे पिछले बच्चे खत्म कर दिए, खत्म कर देगा। बाल रूप है, जन्म लिया है, शिशु की अवस्था है। वो न्यू देखे तेरे माँ बाबू तो डरे खड़े हैं, कित की पार तारेंगे। तो न्यू कहे, जेल में पैदा होते ही उसने विष्णु भगवान का जो विराट रूप है, उड़े ही दिखा दिया था। उसके शरीर में अलग अलग चीजें दिखी और योग माया नै इसा जाल बूर दिया, दोनों की आंख पत्थर सी थम गई और देखे गए माथे के मां तपलोक। के के दिखे सै? माथे के मां तपलोक जड़ै 12 सूर्य तप्या करें, घेटी के मां जनलोक जड़ै लाख चौरासी खप्या करें, छाती के मां स्वर्गलोक जहां देवता हर हर जप्या करें, नाभि के मां नाभ कमल जहां ब्रह्मा सृष्टि छप्या करें, मध्य भाग मां अतल बण्या जड़ै शिव जी ले रे मृगछाला, मोर मुकुट पीताम्बर बाणा, आ पहुंचा मुरली वाला। यो देख्या तो एकदम आनंदित होकर देखते ही रहे। आगे के दिखे है, गोड्यां के मां वितल बण्या जहां चार वेद कहते बाणी, पिंडी के मां सतल बण्या जहां बलि गए सब न जाणी, गट्ट्यां के मां महासतल जहां शेषनाग राजा राणी, एडी के मां बण्या रसातल रात दिना बहता पाणी, पंजे में पैताल लोक जहां अमृत का बहता नाला, मोर मुकुट पीताम्बर बाणा, आ पहुंचा मुरली वाला। देख देख के उस विष्णु भगवान के विराट रूप को श्रद्धा के आंसू गिरते रहे, देखते रहे। अर फेर आवाज आती है, न्यू बोल्या, माँ, तेरा मेरा तो तीन जन्म का नाता है, आज पहली बार नहीं है। तन्नै पिछले जन्म की बात बता दूं, प्रसेनजित पिता प्रजापति, स्वयंभू मनु मनवंतर तक, दोनों रह गए बाल जती। मन्नै कह्या वरदान मांग ल्यो, मुक्ति नै गए नाट कती। तुम बोले एक पुत्र चाहिए जिसतै हो जा परम गति, अर पुत्र चाहिए तेरे जैसा इस जिया जून का रखवाला। तन्नै वचनां में बांध लिया अर मन्नै वचन कर दिया। जब तो प्रसेनजित होया अर आगले जन्म में जो वामन अवतार हुआ कश्यप जी के घर पे माँ अदिति के गर्भ से, के मन्नै मेरे किसा मनुष्य मिल्या ना, जन लोक में न्यू आया, मन्नै सोची वर दे राख्या सै, बावड़ के देखण आया, तेरे गर्भ से जन्म लिया, तन्नै प्रसेनजित पुत्र ठाया, तू पिछले जन्म में अदिति थी, पिताजी कश्यप कहलाया, उपेंद्र नाम धरया मेरा, मन्नै बावना बण काट्या चाला, मोर मुकुट पीताम्बर बाणा, आ पहुंचा मुरली वाला। फेर श्री लक्ष्मी चंद गुरु जी आगे मांगे राम जमूरा सूं, तीजी बार थारा जन्म लिया मैं देखण लायक जहूरा सूं, चतुर्भुजी मन्नै रूप दिखा दिया बिल्कुल नहीं अधूरा सूं, इस द्वापर के मां कंस मारूंगा पैज फरण का पूरा सूं, मन्नै पुत्र कहो अवतार कहो मेरा नाम धरो कृष्ण काला, अर मोर मुकुट पीताम्बर बाणा, आ पहुंचा मुरली। ये आवाज सुणी, विराट रूप के दर्शन करे, अर फेर ये आवाज भी बंद होगी, वो विराट रूप भी अदृश्य हो गया। फिर दोनों आपस में देवकी और वासुदेव महाराज लखाए, न्यू देवकी न्यू बोली, महाराज जी नै फटाफट जमुना पार कर आ, ये वो ही है जो आकाशवाणी हुई थी। न्यू बोल्या, जमुना पार तो कर आया हूँ, पर कंस की तो जेड सिक्योरिटी भी फेल कर रही है, माणस माणस के, पशु पक्षी भी सारे पहरे पै ला राखे हैं, क्यूकर छोड़ के आऊं? इस बात में उसी जेल में देखो के के नजारा हो सै। फिर दोनों बतलावैं हैं, क्या कहा? ओ देवकी के जतन बणाऊं मैं। आ देवकी के जतन बणाऊं मैं। ओ देवकी के जतन बणाऊं मैं। इस लड़के नै गोकुल में किस ढाल पहुंचाऊं मैं। ओ देवकी के जतन बणाऊं मैं। और इस लड़के नै गोकुल देवकी के जतन बनाऊं मैं, इस लड़के ने गोकुल में किस ढाल पहुंचाऊं मैं। कैसी सिक्योरिटी लगी थी जेल के बाहर। नंबर 1 पे कैसे क्या दर्शाया, क्या लिखा? गल में तोक पड़्या लोहे का, हाथ हथकड़ी जड़ी हुई। गल में तोक पड़्या लोहे का, हाथ हथकड़ी जड़ी हुई। हाल्या चाल्या जाता कोन्या, पायां बेड़ी पड़ी हुई। सांकल ताले बंद हो गए, चौगरदे फाटक बेड़ी हुई। सांकल ताले बंद हो गए, चौगरदे फाटक बेड़ी हुई। सांकल ताले बंद हो गए, चौगरदे फाटक बेड़ी हुई। कंस की सै बाहर चौकी, बाहर पहरेदार खड़े, हाथां में खड़ग लिए हो कने होशियार खड़े। खूनी हाथी खूनी कुत्ते चौगरदे ने त्यार खड़े। खूनी हाथी खूनी कुत्ते चौगरदे ने त्यार खड़े। खूनी हाथी खूनी कुत्ते चौगरदे ने त्यार खड़े। ओ बता किस तरियां जाऊं मैं, ओ बता किस तरियां जाऊं मैं। खुले हथकड़ी बेड़ी फेर तै ना घबराऊं मैं। ओ देवकी के जतन बनाऊं मैं। और इस लड़के ने गोकुल में किस ढाल पहुंचाऊं मैं। ओ देवकी के जतन बनाऊं मैं। ओ देवकी के जतन बनाऊं मैं। ओ ला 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 ला। देवकी बता किस तरियां जाऊं मैं, खुले हथकड़ी बेड़ी फेर तै ना घबराऊं मैं। श्री कृष्ण भगवान की माया थी, अपनी माया बिखेर दी, सारे सैनिक सो गए, सब सांकल ताले सब खुल गए, बेड़ी हथकड़ी भी झड़ गई। नंबर 2 पे क्या सीन बण्या, 200 रुपये से आशीर्वाद मान सम्मान करते हैं, बार बार प्रणाम। क्या लिखा कवि ने, क्या दर्शाया? अरे वासुदेव घबरावण लाग्या। अरे वासुदेव घबरावण लाग्या। काया में बेदन सी छड़गी। अर की माया दोनुआं की, बेड़ी और हथकड़ी जड़गी। सांकल ताले सब खुल गए, पहरेदारां पे माटी पड़गी। और सांकल ताले सब खुल गए, पहरेदारां पे माटी पड़गी। अरे वासुदेव प्रसन्न हो गया, देख के ने सारा हाल। देवकी ने चां में भर के टोक रे लुटाया लाल। टोकरे ने सिर पे ठाके चाल पड़े भोपाल। टोकरे ने सिर पे ठाके चाल पड़े भोपाल। टोकरे ने सिर पे ठाके चाल पड़े भोपाल। आ देवकी तने समझाऊं मैं। आ देवकी तने समझाऊं मैं। ईश्वर रटती रही और इतने वापिस आऊं मैं। ओ देवकी के जतन बढ़ाऊं मैं। इस लड़के ने गोकुल में किस ढाल पहुंचाऊं मैं। ओ देवकी के जतन बढ़ाऊं मैं। ओ देवकी के जतन बढ़ाऊं मैं। क्या बात है। मास्टर जी 100 रुपये से और आशीर्वाद मान सम्मान करते हैं, बार बार प्रणाम। हरिओम। देवकी, तने समझाऊं मैं के महाराज, ईश्वर रटती रहिए, इतने वापिस आऊं मैं। वहां देवकी से बात करके टोकरे ने सिर पर ठा के और भादवे की काली पीली अंधेरी रात, वासुदेव जी चल पड़े। कहाँ पहुंचे, कैसे चले, क्या लिखा नंबर 3 पे, क्या दृश्य बण्या। वासुदेव, वासुदेव, वासुदेव चाल पड़्या देवकी तै करके बात। वासुदेव चाल पड़्या देवकी तै करके बात। भादवे की काली पीली झुकी थी अंधेरी रात। बेटे के प्रेम के मां अपना कोन्या समझ्या घात। बेटे के प्रेम के मां अपना कोन्या समझ्या घात। बेटे के प्रेम के मां अपना कोन्या समझ्या घात। आगे जमना भरी चालै, पाछे सिंह बोल रह्या। कंस के बोलां का तीर कालजे नै छोल रह्या। क्यूकर के या पार पड़ेगी, राजा का मन डोल रह्या। क्यूकर के या पार पड़ेगी, राजा का मन डोल रह्या। क्यूकर के या पार पड़ेगी, राजा का मन डोल रह्या। ए प्रभु जी, ए प्रभु जी, तेरा शुक्र मनाऊं मैं। ए प्रभु जी, तेरा शुक्र मनाऊं मैं। मेरा बालक बचना चाहिए, बेशक तै मर जाऊं मैं। ओ देवकी के दत्तक बनाऊं मैं। और इस लड़के नै गोकुल में किस ढाल पहुंचाऊं मैं। ओ देवकी के दत्तक बनाऊं मैं। ओ देवकी के दत्तक बनाऊं मैं। आगे जमना भरी चालै, पाछे सिंह बोल रह्या। कंस के बोलां का तीर कालजे नै छोल रह्या। क्यूकर के या पार पड़ेगी, राजा का मन डोल रह्या। प्रभु जी, तेरा शुक्र मनाऊं मैं, मेरा बालक बचना चाहिए, बेशक तै मर जाऊं मैं। उल्टा जावै तो पीछे शेर बोलै, आगे आगे जमना जी भरी चालै। फेर न्यू सोच्या रै, उरै तक भी तो आया, आगे चाल, पीछे कदम नहीं धरेंगे, आगे चल पड़्या। और जल को नमस्कार चुचकार करके जमना जी में प्रवेश करया। फेर जमना जी में क्या सीन बण्या, आखिरी नंबर पे क्या दर्शाया? अरे जमना ऊपर पहुंचा राजा। अरे जमना ऊपर पहुंचा राजा। बहै थी कसूती धार। क्यूकर जमना पार होगी, राजा करता सोच विचार। वासुदेव भीतर बड़ ग्या, देवता जल नै चुचकारे। वासुदेव भीतर बड़ ग्या, देवता जल नै चुचकारे। अर थोड़ी दूर आगे चाल्या, नाक तक पाणी आया। पिताजी को दुखी देख कृष्ण जी नै पां लटकाया। चरण लेके जमना उतरी, ऐसी फेरी हरि की माया। चरण लेके जमना उतरी, ऐसी फेरी हरि की माया। चरण लेके जमना उतरी, ऐसी फेरी हरि की माया। ओ कथा, ओ कथा कृष्ण की गाऊं मैं। ओ कथा कृष्ण की गाऊं मैं। बाजे भगत सुसाणे आला गुरु मनाऊं मैं। ओ देवकी के जतन बढ़ाऊं मैं। इस लड़के नै गोकुल में किस ढाल पहुंचाऊं मैं। ओ देवकी के जतन बढ़ाऊं मैं। ओ देवकी के जतन बढ़ाऊं मैं। माड़ी ताड़ी थोड़ी बजाओ। जमना ऊपर पहुंचा राजा, बहे थी कसूती धार। क्यूकर जमना पार होगी, राजा करता सोच विचार। वासुदेव भीतर बड़ग्या, देवता जल नै चुचकार। थोड़ी दूर आगे चाल्या, नाक तक पाणी आया। पिताजी को दुखी देख कृष्ण जी नै पां लटकाया। चरण लेके जमना उतरी, ऐसी फिरी हरि की माया। कथा कृष्ण की गाऊं मैं, श्री बाजे भगत सुसाणे आला गुरु मनाऊं।